बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। सरती तारी जवानी सर जाय रे। सरती तारी जवानी। वा, वा, वा। तारी, मारी, सरती तारी जवानी। बोल। सर जाय रे। डगर जाय रे। जलमेन रे आयो, हे माळो रे बचपणो। कोनी रातो न कळो, हागणो न मुतणो। जलमेन रे आयो, हे माळो रे बचपणो। कोनी रातो न कळो, हागणो न मुतणो। धीरे धीरे बचपणो सर जाय रे। जलमेन रे आयो, हे माळो रे बचपणो। कोनी रातो न कळो, हागणो न मुतणो, धीरे धीरे बचपणो सर जाय रे। हो, हो, हो। ए भजने निमित्तती माऊली भिया चव्हाण, ए बापुरो साळो, इनु समती 50 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा सद्गुरु सेवा भायारो वर रखाड। ये तांडेम 10-10 रुपया कोई देनी, हा? हा, ये घणो आछो वात छ। 10-10 कोई देनी, पण 50 एकच मनक्या देरो छ। वर बादेम कोई देरी। अतराच नातेवाईक छ काय? एकलोच साळो दिनो छ। हा, काई केलाग की सरती जारी जवानी। सरती जारी छ। म जेवढे जन्मो बापू म आवडाकोच वेतो। हा, आज म कवडा वेगो? हम काय आवडा आवडा वेते काय जन्म जन्म? बाप तम कवडा केते मन काई मालम छ। हा। काई? हा। की आज म मोठो वेतो जारो छु ढेर। हाव। मार हाईट वाढती जारी छ। हाव। पण मन हाईट वाढती वाढती जारी छ, म मोठो वेतो वेतो जारो छु, हाई मन कळरो छ। हा। पण कतेतरी मार दन कमी भरारे छ, हाई मन मालम छे। वा, वा। कतेतरी मार दन कमी वेरे छ, हाई मन ध्यान छे। हा। हा। हाणी हाणी मार दन कमी वेरे छ। कतराक 60 साल जग्याळो छु, 50 साल जग्याळो छु, मालम छेनी। कती सदगतीती मरियू का दुर्गतीती मरियू, हाई बी मालम छे। हा, आचो माल, आप कोई कच नी की एकांदी भा मनक्या आचो माल बेटो तो, अन बेटो बेटो समागो। कोण सदगती कच? जारो केलागो, गाडीर स्पीड 100 run, 150 run, 300 run, मार दिने आंगेर गाडी धडकन मरगो, येन दुर्गती कच। सदगती तो मरो तो आचो, दुर्गतीती मरो तो लोक नाम बटोर काढच। हाई काईतरी पाप कीदो करन दुर्गतीती मरगो। मरेर प्रमाण बी घणे प्रकारेर छ बा। सदगती छ, दुर्गती छ। हा। आणि एमाई आछो काम करेवाळो आछे प्रकारेती मरेवाळो छ, भला काम करेवाळो भला प्रकारेती मरेवाळो छ। हेलो। येर सारू कर्म करा। सद्गुरु सेवा भाया करो, कर्म करणी करण देख केलागो, करणी जर करीस तो जगेम तारो नाम छ। हा। पण हमनेन करणी हाई आत कळेनी, हम करणी कराचा, करणी कराणी। काय? करणी कराचा पण करणी कराणी। छ एकच शब्द, पण अर्थ दी लाग जावच। हा। एके डोकरान डोकरी समजा समजान क, देख केलागो, केरी वाट मत जातो जो, गचप हाटेन जातो जो, पावशेर ओत पितो जो, पावशेरी खिसेम घालून लातो जो, पण केरी वाट मत जातो जो। डोकरा पावशेरी पिऊन दुसरेन गाळी दे याडी। हा। आजी डोकरी जताव। म हाटेन जातो जो, पावशेरी पितो जो, घरेन आतो जो, घरान पितो जो। पण वाटेन केरी चुकते लढाई मत मारतो जो। पण डोकरा पावशेरी पितो के लढाई मारे शिवाय तो आचो काम कररोच काई? भला काम कररो। भला काम करेवाळो डोकरा हमार हाट भराई सकरवारे। पावशेरी पिलदो, पावशेरी लेलदो, पावशेर काळी पणी पिलेन घरेन डिगर्या। हा। वाटेन वर सरीको कोई मळो कोनी लढाई मारेवाळो। पण एकांद दिन सवय लाग जावच। लढाई चाय म्हणजे चाय, नी तर जमेवाळो छे। काई लढाई चाय म्हणजे चाय। म्हणजे एक नित्य नियम लाग जावच। आणि नित्य नियम घणो कामीच बन काय भिया? मला मिळून तमने। हा। मार काका छ। परबाती परबाती जटा लोगु बीडी पीनी नी, बीडी, वटा लोगुन हांगणी आईनी। हा, काका, बीडी छोड दे नी। अरे तोन काई मालम छ कच, जटा लोगु म बीडी पिऊन वटा लोगु मन झाड आईनी कचू। काई जे डोकरान सवय, जर कोई भांडेवाळो न मळो तो पच वोन करमेनी। पावशेरी लेलदो, पावशेरी बोटी लेलदो, निकळगो, निकळ जार बादेम कोई भांडेवाळो मळो कोनी। डोकरीन घर जान, डोकरी कन बोटी देदनो, पावशेरी घर लेगो जको पिलदो, डोकरीन केलागो बोटी रांद नाक, डोकरी बोटी रांद नाकी। अन रांदेर बादे माई, येर मातेम लढाई। मार सुकतेन आज कोई लढाई मारे कोनी। हा, डोकरी वटाई नाक देनी परातेर माई। आचो माल नंगाळ पण खारो बक केताणी डोकरा डोकरीर काने पासो मारो। डोकरीर अन डोकरार लढाई वेगी। डोकरी लढाई जार बादेम डोकरा घरेम जान सोगो न डोकरीन भार धकलन। असे थंडीर दनेम भार सवार नाको। असे थंडीर दनेम भार सवार नाको, पण काई कचा आपण कचा करणी आचो करो तो ठीक छ। नी तर खराब करे तो जमेवाळो छे। डोकरा दारू पे पाय बाजेप जान भीतेन टेकण देखन जे सोगो, परबाती उठोच कोनी। जूस सोगो। भार डोकरी उठगी, परबातीर पोर्या तारा निकळो, डोकरी उठगी, डोकरी कच डोकरान आप सतायर कोनी, डोकरार अन मार लढाई वेगी छ। सोयेत कटा लोगो सोच, वटा लोगो सोयेत, डोकरा मायर घरेम कडी लगा मेलो सोगो। 8 वाजगे तरी डोकरा उठरो कोनी। अन डोकरा तो परबाती 4 वाजता उठच। डोकरा उठरो कोनी, तरी डोकरी कच जाय देन वठाडू तो आज हमार लढाई वे जाय। पण खरो कचू म, मनक्या पेक्षा याडीर मया घण ज्यादा। हा, मनक्या पेक्षा बाईर मया घण ज्यादा। जरी भांडो हो तो मार घरेवाळो। हा, ओन देव कचा आपण, पती देव, घणी पूजा करे। बाप, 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 बाप। दवाळी पण कोनी छोडरी। परबाती परबाती गाळी दच, रांड्या उठ ग पाणी भरंडा। ई घण परिस्थिती बेकार वेगी जाव। हा, पण तरी डोकरीन केवाई, काई गाळी जरी दिनी म्हणून, गाळी जरी खादी म्हणून, मै जरी दिनी म्हणून, तू मार मालक। वट, जे कडीन ठोकरीस पण डोकरा उठेन तयार छे। आ डोकरा सोगो नी। हा, एक छोरान बलाई, छोरान बलाई, देख केलागो तार दादा उठरो कोनी, वीक दया नी आ कवाडेन ठोक ठोकून तोडेर देखरो पण दया नी आ तो तुटच पिक्चरेम दया। हा, तुटे नी। पछ एक डोकरी कच काई कर केलागो डोकरान वटाड केलागो, डोकरान पत्थर काढे, पत्थर काढे, देख तो डोकरान ऊपरे ते आडारो, दादा उठ। दन निकळ्या, डोकरा उठेच नी। हेट उतरन देखो तो डोकरा सकड़ दमे। चले गो बिचारो। वारे वा। हा। काई दारू पिवाळो न लढाई मारेवाळो डोकरा। पण वसो काम कोनी कर हमने। डोकरा मर जार बादे भी ठीक कोनी रे। हा। लोकुन त्रास देन गे याडी हो। काई? डोकरा भीतेन टेकण देन सोगो। हा। टांग कडक हेगी। पुटो कडक वेगो। हा। वटाय तो त्रिकोणी न्या जा रहो। हा, ओन भार काढे त्रिकोणी न्या। भार आव जार बादे माई कतराई मोठे बाथरूमेम जर हांगोळी किदे हम, तो शेवटेर हांगोळी हमने कत कोण लागच? आंगणेम कोण लागच। याडी डोकरान बसार नाके तो डोकरा बेसगो। पण जेवढे डोकरान माटेप सवार रेच नी, माडेप रे, डोकरान हेट सवार, डोकरा ऊपर टांग करन मरा। अरे वा। डोकरान हेट टांग दाबो तो डोकरा आजी बेस जाव। हा। आजी डोकरान सवार तो डोकरा ऊपर टांग करल। ओन हानूज लेगे, हानूज लेगे, खेतेम बाळ नाके, बाळ नाकेर बादेम जे काई लेट आयो, वो एक मनक्यान पूछो, डोकरा कू मरो र? हो। मरगो केलागो ऊंचो टांग करन। वा रे वा। काई गम्मत छ। हा। हम भी, हम आचो कर्या तो आचो। यातच कळच की स्वर्ग आणि नरक आतच छ। सरती जारी जवानी सर जाय र। घडीरो छेनी भरोसो डगर जाय र। पल घडीरो छेनी भरोसो डगर जाय र। ए, सरती जारी जवानी। वा वा। मारी, मारी, सरती जारी जवानी। बोला। के लागो, बालपणो मळो के लागो हमने। पहिल अवस्था बालपणो मळो, बालपणेम काई है? छोरा जलमेन आवगो। हा। अन जलमेर आव जारे बादेरे माई बारक्या छोरान काई कळेनी। काई बारक्या छोरा हसू करच। वर्षाम देखन हसे, बारक्या छोरा हसू करच। एक काल्पनिक वात छ, काल्पनिक। Hello. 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 ओ माटी माणस तो केते हणो करन मालम छे काय? हॅलो। चालेल। हा, ये भजने निमित्तेती अविनाश भाऊ चव्हाण येनु सामती 100 रुपया, गोरख भिया आडे, ए बापूर भेनो येनु सामती 50 रुपया, ज्ञानेश्वर भिया राठोड, ए बापूर भाई येनु सामती 50 रुपया, वर सातोसात राहुल भिया चव्हाण, बापूर जमाई, छोरी झलकारीर भजन बोलणो, वोनु सामती 101 रुपया देमन गया। धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा सद्गुरु सेवाभाया हरोबर रखाड। हे भजन आपण पूर्ण करा। आणि बारक्यासो छोरा जलम जावच। हा। अब छोरा जलम जार बादेर माई वोन काई कळेनी। पण एक काल्पनिक स्थिती छ, याडी नेन कच। कोई र छोरा रे या छोरी र। हा। वोन जर देखन आपण हसाडे वोन, तो वो हसच। आणि खराई मराई वो एकलो बी हसच। कोण? छोरा। हा, जना कच कुणस तरी देवी कच छोरान हसाड रेच करन कच। अरे वा। कच याडी, कुणस देवी? येई माता कुणस सको। येई माता। ओ येई मातार कती मंदिर छेई। हा। ओ येई मातार कती फोटो छेई। हो। पण येई माता हसाडच करन तम कोचो। अरे वा। काई काल्पनिक छ। पण सुख अन दुःख वो छोरान काई मालम छे ओर अवस्था। हा। अब वो छोरा जे वेळेस बारक्यापणेर माई रांगतो रांगतो हांगे लग जावच। भिया। हा। तम जादा आपण चलावा। हा। काई हार सुनिया भिया जात बारक्यापणो हम अर्थ कराचा। हा। हा। भिया हांगे घेणो कोनी बारक्यापणे तम? काई बारक्यापणे ओ झाड कर द। हा। जवानी हमार अवस्था छ। हाव। बारक्यापणे जे वेळेस बारक्यासो छोरा झाड करदन याडी जर स्वयंपाक बणारी भेनी। हाव। झाड करदेर बादेम आटो वसाणतो वसाणतो बाटी नाकतो नाकतो याडी बाटी छोड दच, छोरान वटालच, जवर झाड धो नाकच। हाव। वो हातेन साधारण धोच, साबण गिबण लगायन धोयनी। वो हातेन साबण लगायन धोयनी, हानू जावच, पाणी रेळच, आजी वो आटेम हात घाल दच। आटो वसणे लग जावच आजी। बरोबर छ नी? हाव। काई ई अवस्था हमार बचपनोच। वोच आटेम हात घाल दच। हा, ओर बाप बी देखच, ओर याडी देखच, ओर काकाई देखच, से देखच की याडी ढुंगो धोई अन हात आटेम घाल दिनी न बाटी बणाय लागी। वा वा। गप गप खा जावाचा आपण। हाव। हा? अन हाऊच बारक्या छोरा जे वेळेस दादा वे जावच नी बुढापेम ओराळ बाजेर अवस्था वे जावच। हा। वास जरी आयो तो गळम काढाचा। काई वास जरी आयो तो गळम काढाचा। बाटी करतो करतो वर ढुंगो धो नाक्या काई? हा? धो नाक्या? धोयनी। वो अवस्था वस। अरे सरती जारी जवानी। सर जाय रे, पलघडीरो छेनी भरोसो, डगर जाय रे। पलघडीरो छेनी भरोसो, डगर जाय रे। हे तरुणाई रे बाद, मळी तोन जवानी। तारी ई जवानी चाली वेसने रे हानी। वा, वा, वा। ए धीरे धीरे ई जवानी सर जाय रे। छेनी भरोसो, डगर जाय रे। पलघडीरो छेनी भरोसो, डगर जाय रे। तरुणाई रे बाद, मळी तोन जवानी, तारी ई जवानी चाली वेसनेरी हानी। धीरे धीरे जवानी सर जाय रे। पलघडीरो छेनी भरोसो, डगर जाय रे। पलघडीरो छेनी भरोसो, डगर जाय रे। सरती जारी जवानी तारी, मारी सरती। ज्ञानी मळी ओमाई जवानी आवच। सारी वात करता आवच माई, सारी जवानीर माई हर एक वात कर सकाचा। पण ई जवानी एक तो राबेम चल जाय, नी तो वेसणेम चल जावच। हाव। दीज वात वच, दीज वात। एक राबेम चल जाय, नी तो एक वेसणेम चल जाय। वाव। हमनेन वाटच जवानी जेवेळेस मळीच नी तो कतरियर काम करणो बा। वा, वा। कतरियर आछो काम वेनछा वसो काम करणो महत्वरोच। हाव। जना कधीतरी जवानी हमार कामी लागच। लागच। पण आज जवानी हम वेसणेम घालरेछा। हमार जवानी वेसणेम जारीच। अंधाधुंद वेसण ये दुनियारे माही वेरोच रे भिया। ये वेसणेती हम घणम रेन चाय। हमार आधी जिंदगी वेसणेम छ। दुनियार माई वेसण छ। वेसण छ। अब आछे बी वेसण छ न बला बी वेसण छ। पण कैक वेसणेर माई वासना छ। हा। अन हम के लागे वासना चाटाळ गावडी। टाइम वेगोच काय? टाइम वेगोच काय मारो? हा, कोनी? टाइम देवाळो के देन चा टाइम वेगो करतानी। काई वासना ई चाटाळ गावडी। हाव। केवढी झळजाय मालम छेनी। छेनी। अन कना नास करनाकी बी मालम छेनी। वा, वा। हा। वासना छ मनक्यारे माथेर माई। एक डोकरा मरेन आरोच। हा। मरेन आरोच, बाजे पड्योरोच, पण बाजे पड जायेर बादेम बी वोर वाळा वासना मरी कोनी याडी। वोर वासना मरी कोनी, बाजे पडोच न बाजे पडतो पडतो। हा। वोन बोलता रो कोनी, शेवटेर बुढापोच वसोच। बोलता नी जर हानू हात करन लार हात फेक। हा। हानू हात कर। लार हात फेक। हात फेक। शेती जून अब हमार भीत। हाव। जुने घरेर भीत। आवडी आवडी भीत। 2-2 फुटेरी। डोकरार याडी बाज घाल मेले वोर लारती आवडी भीत। हा। अरे। हानू कर, अन हानू कर दा। हानू बोलताय नी डोकरान। डोकरान बोलताय नी। हाव। पण आबेर लके पडे घणे हुशार छ। घणे हुशार। हा। काई समजन लेर गरज छे। वो आंगाडी समज जावच। वा, वा। जन बारक्या भाईन जान कच, बा का हानू दररोज रोज कर रोज केला आंग हात फेक रोज लार फेक दे रोज, आंग हात कर रोज लार फेक दे रोज। काई रोज नेमका? हा। मास्तर बेटा मास्तर, मोटो बेटा मास्तर, तोन मालम छेनी के लागो। हा। बा के रोज के लागो, आवडी गठडी के लागो लार भीतेम छ। वा रे वा वा। केवढी? आवडी गठडी के लागो लार भीतेम छ करन बा के रोज। हाव। हा, काई करा के लागो, काई कोनी करे के लागो। अब आपण भीतच पाडा के लागो डायरेक्ट। वा रे वा वा वा। हा, भल्ली मोट भीत दोई भाई पाडा के, कसे आवडी गठडी? हेणो करतानी आखा भीत पाडा के। हाव। तरी ओमाई काई सापडो कोनी। कोनी। भीत पाडा के करन डोकरान वटान दुसरे भीते कन मेल दिने। हाव। आजी डोकरान कच बा, हा। काई वेगो, काई कोनी। वा रे वा वा। आजी वोर हानूच। हा। कोनी, कोनी। अब डायरेक्ट भीत पाडेर कोनी के लागो, नी तो घर पुरो पड जाय। हाव। हा। औरंगाबादेन गई के डॉक्टरेन बला, डॉक्टरेन बलातानी कच, मार बा काईतरी केवाळोच पण बोलता रो कोनी। एक असो इंजेक्शन द की मार डोकरान इंजेक्शन देत नो की डोकरा बोलेन छे। वा रे वा वा। डॉक्टर कच 50,000 रुपया लागस। लागे के लागो जन डोकरा बोले। बोले। हा। नी तो बोलेवाळो छेनी। डॉक्टर आयो, डोकरान इंजेक्शन देत नो, डोकरान बोलता है कोनी। हा। डॉक्टर साहेब, 50,000 लेलदो, मार डोकरा आजी बोलो कोनी। अरे पहिलो डोस छ के लागो। अरे वा वा। दुसरे डोसेन 50,000 रुपया लागच के लागो। दिची काई? आजी 50,000 रुपया दिने डोकरान, दुसरो इंजेक्शन दिने, डोकरा बोलो। हा, काई के लागो? काई, म काई करो छु, वासना घण खराब छ। घण खराब। डोकरा बोलो। हो। अन डोकरा कच बेटा के लागो, आपण छाणी के लागो, लारेर गंगी लेगी। अरे वा वा वा। वासना खराब छ। मरेस लगू डोकरान एक चाळणी कोनी छुटी। या तर बाल बच्चार 1 लाख न आवडी मोठी भीत पडगी। अरे वा। वासना खराब छ। जेती जिंदगी मळीच। हाव। सरती बी जारीच, आचो काम करा, आचो कर्म करा आणि चले जावा। मार टाइम वेगो छ। करतानी म कार्यक्रमेन आधो घंटा जाऊ दे, त्या मातच भजन कार्यक्रम। हा, हा। हा, सुनील भिया राठोड, ढोलकी वादक येनून, राहुल भिया चव्हाण, श्रीराम तांडा रेहवाळ, बापूर जमाई, येनू सामती म्हणून 101 रुपया देणगी आव। धन्यवाद, धन्यवाद। दुसरे फेरीन तमार भजन आपण सादर करिया। अब टाइमिंग छेनी ना आपण। एर बादेम रवि भिया चव्हाण येनू सामती 20 रुपया, विमल बाई चव्हाण याडी सामती 20 रुपया, सुकूबाई राठोड याडी सामती 20 रुपया, लत्ताबाई चव्हाण याडी सामती 30 रुपया, सावित्राबाई राठोड याडी सामती 20 रुपया, अरुणाबाई राठोड याडी सामती 30 रुपया, कविताबाई चव्हाण याडी सामती 50 रुपया, हनुमान आडे परतवाडी ये भिया सामती 50 रुपया, मिथुन राठोड मंडप डेकोरेशन ये भिया सामती 50 रुपया, शशकलाबाई, शशकलाच नाही? हा, शशकलाबाई चव्हाण याडी सामती 20 रुपया आणि रेणुकाबाई राठोड ये याडी सामती 20 रुपया देणगी आव। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ समाधान विष्णु राठोड, ए बापूर मोटो बेटा, एनु सामती बी 101 रुपया देणगी आव, धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा सद्गुरु सेवा भायार हरोबर काड आणि एक कटमाळेन दक पचायेर ताकद। अतरा बोलतानी म मार कार्यक्रम पूर्ण विराम दछु। जय गोर, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।